महालक्ष्मी प्रसीदतु रक्षन्तु त्वां सदा देवा सम्पदा सन्तु सर्वदा सपदा दुर्गा पापादिस्तु सत्त्वा दुपद्रवा कमालपत्रमालोक्येन स्वभावा भवन्तु देवे ॐ श्रीष्यते लक्ष्मी सर्वनाम्बहोराधे वासे नक्षत्राणि रूपमसिनो व्याप्तं माग्नं निघार्णां भूमैघार्णां सर्वलोकं मैघार्णां दीपं प्रज्वाल्य ॐ दीपज्योतिर्ब्रह्मा दीपज्योतिर्जनार्दन दीपो हरतमेवापं पूजं नमोऽस्तुते प्रदक्षदीप नमोऽस्तुते शुभं भवतु कल्याणम् आरोग्यं शुभसम्पदां यजमानबुद्धिप्रकाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तुते धूपं प्रज्वाल्य वनस्पतिरसोभूतगन्धाढ्यवन्दत्तमा नागर्यस्सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिक्रियताम् धूपत्राय नमः दीपात्राय नमः सर्वोपचारार्थे गन्धपुष्पं समर्पयामि नमस्करोमि यजमानस्य हस्ते पुष्पमक्षतान् गृहीत्वा भद्रपाठम्